हाँ दीदी जान तो रू जौन कहिया पैसा हम ना चोरमी इनको जन धई रहे 10,000 रुपया हाँ ना बताऊ कि हम चुरा ले बानी कहा जाने दीदी कैसे इनका पता चल गए कि हम पैसा निकाल ले बानी ना हम तो कानो कान खबर नहीं होके देहनी लेकिन कहा जाने कैसे पता लगा ले कहत कि नहीं तू ही ले बाड़ू तू ही ले बाड़ू तू ही बाड़ू घर में हम कल खाली हम ही बनिए घर में हाँ रमाई वही नहीं खेलो घर में बहुत लोग बाटे घर में हाँ झाड़ू पोछा करे वाली आवेले बहुत लोग बाटे तो हमारे पर कहे इल्जाम लगता तब कहीं का कि नहीं तू ही ले बाड़ू तू रिसिया कि घूर घूर के हमरे के ताकत रहूँ कि इहे ले हो हमरा ऐसा ताकत रहूँ ई कि मन डेरा के आ ई बता दी कि हाँ हम ले बानी लेकिन हम का कम बानी हाँ हम बताइबे ना कमी कहूँ तो केतनो भूरा केतनो अथी करा लेकिन तारा का हम बताइबे नहीं करम कि हम ले बानी पैसा ना ना दीदी हम ना बताइए हाँ और ना तो जानते रुका कोई नहीं हो 2,000 रुपया न हमारे सास थैले रही हाँ अपना कपड़ा के नीचे हाँ अलमारी में वो जाके घींच लिए हाँ कहे नानी अरे बताओ कहत रहे कि तू ही ले बाड़ू तू ही ले बाड़ू तो ओमे बिचवा में लप लप जाके कूद के कहत रही कहा कि चोरनी है ये कुछ सीख के आयल बिया हाँ तो कहे ना चुराई हम हमारा के कहत रही चोरनी है हम चंद्र का हमारे लुकवा के धैले बनी ई लो जान पाइलो ना जान पाइलो चोरनी कहता लोग वो लोग कहला से हम चोर नहीं हो जाए हम मर्दे का पैसा ले बानी देखा हम न ओकरा के न अपना साड़ी के तोहे में ओकरा के लुकवा के पैसा थो दिले बानी हाँ उनकर आ इनकर दुम जानी के मिला के थो दिले बानी ना होई ना दीदी तो हम आएम ना हम नहीं आएम जान तब तो शौक हो जाई कि पैसा लेते ही दीदी के भागत दिया ना ऐसा बाटे न कि और छोटका भैया बा न हाँ वही के भेज दिए कोनो बहाना से दीदी हाँ आ कह देना कि जाके दीदी के लगे जाता नहीं बोले ले बाड़ी आ न वही के हाथे हम भेज दें पैसा आ तू हमार पैसा देख धैले रहिया हाँ खर्चा उर्चा मत करिए उठाइए मत जबे हम आएम तोहरे के यहाँ तबे हम पैसा ले लेम अपना के कोनो बिखो खोकुल बनवा लेम सोचा तनी न कि एगो मोटहने एगो काड़ा बनवा ली अपना के हाँ बड़ी चलल बाटे आजकल एक ही हाथ के बनवाए हाँ तो जंतर अबे सुन ली लोग कि अपनी दीदी से ही बतिया कोई बात बहुत घर में बिगाड़ डाल दी रहन लोग हाँ तो तार धीरे से बतिया कोहे नहीं हम अभी वो लोग होने बाहर बाटे लोग ना दीदी हाँ हिपा बुझात रहे कि हमरा के मार दी हैं वो से माइया बेटा हमरा पर पड़ गए बोले चोरनी कैले रही आ वो कहता कि ना तू ही ले बाड़ू हम ना हम ले नहीं कि जान तू अगर हम पिटाइयो ले गई ना अगर केतनो हमारा घाव कहे ना लग जाओ तो वो हम ना बताएं कि हम चुरैले बानी ना हम ना बताएं कि हम चुरैले बानी कुछ बिखो गहना बनी कि हम यहाँ से मंगला पर तो देते नहीं खेलो हाँ तो यही से कहनी अब चुराही के पड़ी ठीक बा दीदी रखा तनी हाँ न तो बात के पतंगड़ बन जाइए यही पर हम पिटाए लगम हाँ वही चोरनी कहते हम तो चोरनी लगे दीदी ना वो तो अपनी मर्दे का पैसा लेनी है और खाली हम एक हाथी चुरानी को हमारे चोरनी कहत रही हाँ दीदी ठीक बाटे और जो देखा तनी भले डांट सुनम चाहे कुछ करम देखम और पैसा अगर कहीं से ले आई ना वो चुरा आ सब तारा लगे भेजा मन सब जमा कर चाहिए जबे हम तबे किना दे दीदी सियाता लो हम मानम थोड़े हम ना मानम कि हम चुरा ले ना मन